કા જિલ્લાના ઓખા બંદર ખાતે કોસ્ટ ગાર્ડ દ્વારા હોવરક્રાફ્ટ મેન્ટેનન્સ સેન્ટરનું ઉદ્ઘાટન કરતા રક્ષા સચિવ ગિધર અરમણની દરિયા સુરક્ષા માટે અતિ મહત્વ ધરાવતા ગુજરાત રાજ્યના છેવાડાના જિલ્લા ઓખા ખાતે આવેલ કોસ્ટ ગાર્ડના સેન્ટર ખાતે આજરોજ સંરક્ષણ સચિવે ઓખા ખાતે હોવરક્રાફ્ટ મેન્ટેનન્સ ફેસિલિટીનું ઉદઘાટન કર્યું હતું સંરક્ષણ સચિવ સંકત ભારતના શ્રી ગિરધર અરમાણે આજ રોજ ભારતીય તટરક્ષક ઉત્તર પશ્ચિમ ક્ષેત્રની મુલાકાતે છે ત્યારે આજે ઓખા ખાતે હોવર ક્રાફ્ટ મેન્ટેનન્સ યુનિટ એચ એમ યુનું ઉદઘાટન કર્યું હતું સંરક્ષણ સચિવે આઈસીજીની ભૂમિકા અને રાષ્ટ્રીય દરિયાઈ હિતોની સલામતી અને સપાટીને ઝડપથી વળાંક આપવા સક્ષમ બનાવવા સુવિધાઓ વધારવા માટે ઝડપી ગતિશીલ ઇફરા ઇફ્રાવૃદ્ધિની પ્રશંસા કરી હતી અકસ્માતો આ ઓવરક્રા આ ઓવરક્રાફ્ટ ઓખા અને જખો ખાતે કચ્છના અખાતમાં અને ગુજરાતના દરિયાઈ કાંઠાના ભેજવાળા પ્રદેશોમાં પચાસ ટાપુઓમાં સર્વેલન્સ જાળવવા માટે આધારિત છે એચએમયુ માટેની ફિલ્ડ સુવિધા આ હોવરક્રાફ્ટને સમયસર તકનીકી સહાય જાળવણી અને જાળવણીને સક્ષમ કરશે તે બદલામાં શ્રેષ્ઠ ઓપરેશન ઉપલબ્ધતા સુનિશ્ચિત કરશે અને કોઈ પણ ઓપરેશનલ શ પાલ એવીએસએમ પીટીએમ ટી એમ ભારતીય કોસ્ટગાર્ડના મહાનિર્દેશક અને ઇન્સ્પેક્ટર જનરલ એ કે હરબુલા ટીએમ કમાન્ડર કોસ્ટગાર્ડ રીજન एनडब्ल्यू डबल्यू केंद्र केन्द्र और राज्य सरकार विविध महानुभावों से आ समारोह साक्षी बनया था अहवा अनिल लाल द्वारका तटरक्षक बल का प्रधान उद्देश्य है कि हमें बाहर की सिक्स की जो भी ये है कॉन्स्पिरसी है उनसे देश को बचाने का है तटरक्षक बल हमें लास्ट गार्ड ऑफ सिक्योरिटी प्रोवाइड करता है इसलिए इंडियन कोस्ट गार्ड के लिए जो भी कैपेबिलिटीज चाहिए उसे उपलब्ध कराने के लिए भारत सरकार कोशिश कर रही है उनके पास अभी कई पेट्रोल डीजल्स हैं फास्ट बोट्स हैं, उनके पास एयरक्राफ्ट भी है इनके साथ ये लोग तट तट की रक्षा कर सकते हैं साथ साथ जो ये ड्यूअल uh, कैपेबिलिटी जो है हावरक्राफ्ट की इसे जो रीच वहाँ तक पहुँचने में आसानी हो जाएगी ये मार्शल लैंड्स में जहाँ पे छोटे छोटे द्वीप भी हैं उनमें पहुँचने के लिए ये क्राफ्ट की जो भी प्राप्ति है आज इसे इनको सहूलियत मिलेगी कोस्ट गार्ड के कैपेबिलिटीज़ को और भी वृद्धि करने के लिए भारत सरकार कोशिश कर रही है पूरे कोस्ट इंडिया की टाइम है उसको प्रोटेक्ट करने के लिए जो भी चाहिए गार्ड के लिए वो सब उपलब्ध करने के कर, करवाने के लिए भारत सरकार कटिबद्ध है कंट्रोल के लिए कोस्ट गार्ड इंडियन नेवी डबर सिक्योरिटी फोर्स और नार्कोटिक कंट्रोल ब्यूरो साथ साथ काम कर रहे हैं गुजरात स्टेट पुलिस का भी योगदान है इसमें ये सारी सिक्योरिटी एजेंसियाँ आपस में मिलजुल के जहाँ से ये ओरिजिनेट कर रहा है मकरान कोस्ट या ये यहाँ पे जो भी छोटे छोटे द्वीप है उनमें से उनका जो भी ये है पहुंच है स्मगलर्स की उनको मैप करने में उनको सर्वेलेंस में रखने के लिए जो भी चाहिए वो कोस्ट गार्ड भी कर रहा है कोस्ट गार्ड नेवी से कोऑर्डिनेट करके दूर दूर तक पाकिस्तान कोस्ट तक और जहाँ से आ रहा है वहाँ तक पहुँचने में जो भी कैपेबिलिटीज चाहिए वो आपका करने में और जुटे थे